अस्सलाम वालेकुम दोस्तों अॼु असां सिंध जे नाले वारे क़ौमी रागी सरमन सिंधी जो स्टोरी ॿुधाए रहिया आहियूं। दोस्तों सरमन सिंधी जो असल नालो रहमान मुगल हो, वलद हयात अली मुगल हो। दोस्तों संदसि जन्म 7 मई 1958 ईस्वी में खैरपुर मिर्स जे एक नंढड़े शहर प्यारोल में थियो। सरमन सिंधी मैट्रिक ताईं तालीम प्यारोल में हासिल कई। तंहिंखां पोइ टेक्निकल कॉलेज खैरपुर में दाख़िल थियो। तंहिंखां पोइ 1980 में सिविल टेक्नोलॉजी डिप्लोमा कयाई। 1980 ईस्वी में कराची डेवलपमेंट अथॉरिटी में सब इंजीनियर ऐं बाद में कराची बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी में स्टेट कंट्रोलर मुक़ररु थियो ऐं पंहिंजी ज़िंदगी जे आख़िरी वक़्त ताईं उन उहिदे ते ई रहियो। दोस्तों सरमन सिंधी ॻाइण जी शुरूआति पंहिंजे कॉलेज लाइफ खां ई शुरू कयाई। ईअं ई हू पंहिंजे यारनि दोस्तनि सां गॾु वेही जुंगारींदो रहंदो हो। आई वई तू न आए कई मां कमी मेंदरा जाके रोंदी रही। रात आई वई तू न आए। ऐं दोस्तों खेसि जीए सिंध जे नाले सां तमामु घणी मोहबत हूंदी हुई। पाण जॾहिं टेक्निकल कॉलेज में पढ़ंदो हो, कॉलेज में थींदड़ क़ौमी प्रोग्रामनि में क़ौमी गीत जुंगारे महफ़िल ते सहर तारी करे छॾींदो हो। अहिड़ी तरह सुरीले आवाज़ जा हलाब हर जॻह गूंजण लॻा ऐं हुनजो आवाज़ त एॾो प्यारो हूंदो हो। दोस्तों सॼी सिंध में जेके थींदा हुआ प्रोग्राम, हुनमें सिंध जे गाननि खे मथे गुंजारे छॾींदो हो। दोस्तों तमामु घणो सिंध सां जी मोहबत हूंदी हुई। तमामु सुठा गाना सिंध जे बारे में ॻाया आहिनि। ऐं दोस्तों पोइ जनरल दया वारी मार्शल लॉ जो दौर हो ऐं पोइ क़ौमी गीतनि खे चाह सां ॿुधियो वेंदो हो। सरमन सिंधी क़ौमी काजनि में सॼी राति बिही क़ौमी ऐं इनकलाबी गीत ॻाए ख़ासि करे नौजवाननि में नओं वलवलो ऐं जोश पैदा कंदो हो। दोस्तों जॾहिं बि सरमन सिंधी ॻाईंदा हुआ त सिंधी नौजवान पिंडाल में झूमंदा रहंदा हुआ। हिकु दोस्त नूर मोहम्मद मेमण जी सलाह ते रहमान मुगल मां सरमन सिंधी बणियो। सरमन सिंधी खे रेडियो पाकिस्तान ते नाले वारे शाइर ऐं ब्रॉडकास्टर ऐं कौसर बुर्डे पीटीवी ते समी बलोच मुतारफ़ करायो। रेडियो पाकिस्तान हैदराबाद तां संदसि आवाज़ ते पहिरियों भेरो हिकु लोली मारो लोली ऐं अलो मियां नशर थी। दोस्तों टीवी ते पहिरियों कलाम तुंहिंजे यादि जी वरी आ वीर नशर थियो। उनखां पोइ सरमंद बेशुमार गीत वाहियूं ऐं बेशुमार सुफ़ियुनि जा कलाम गज़ल ऑडियो वीडियो कैसेटनि ज़रिए पढ़ियल लिखियल तबिके खां वेंदे हिकु हारी पोरियत ताईं वंता माणी। सरमन सिंधी जो तालुक़ कंहिं पेशावर ॻाइण सां न हो, पर संदसि ख़ानदान हिकु मज़हबी घराणो हो जिथे ॻाइण वॼाइण खे सुठो न सम्झो वेंदो हो। हिन राग जी बाक़ाइदा ॻोठ मलाला अज़ीज़, शाहिद बज़मी ऐं उस्ताद ज़फ़र अली ख़ान, ज़हूर ख़ान ऐं बेदल मसरूर खां वरिता आहिनि। दोस्तों हुन ॻायो हमेशा अलॻि अंग ऐं हर रंग में ऐं हिन जो ॻाइण जो अंदाज़ समूरनि फ़नकारनि खां अलॻि हो। ऐं दोस्तों हुन कॾहिं बि फिल्मी तर्ज़नि ते न ॻायो। हू अक्सर धुनूं पाण कंपोज़ कंदो हो ऐं शाइरी जी चूंड में महारत रखंदो हो ऐं संदसि हमेशा उहा कोशिशि हूंदी हुई मौसीक़ी में जिदत आणिजे। हुन हमेशा धरती ते थींदड़ ॾाढ ज़ुल्म ऐं जबर जे ख़िलाफ़ पंहिंजे आवाज़ जे वसीले जंग कई। हुन हर मौज़ूअ ते ॻायो। संदसि बावर ऐं धरती जा सूर हुआ। हुन वटि संदसि लाशहूर ऐं ॾाज जी ॾेह में हिकिड़ी ख़ूबी हुई। हुन वटि संदसि लाशहूर ऐं ॾाज जी ॾेह में हिकु अहिड़ी ख़ूबी हूंदी हुई, कालरनि पाबंद जी मोहताज न हुई। दोस्तों सरमन सिंधी जा वॾा असल त सखर जा हुआ ऐं अलमा मिली तरह पंहिंजो पाण ऐं पंहिंजे घर भातियुनि खे सिंध धरती जी मिटीअ सां रचाए छॾियो हो। ऐं दोस्तों सिंध जी ॿोली मिटी सां वॾी मोहबत कंदा हुआ ऐं दोस्तों सिंधियुनि जे दिलनि जी तर्जुमानी करे छॾियाऊं। दोस्तों सरमन सिंधी जी हिकिड़ी वॾी में वॾी ख़ूबी इहा हूंदी हुई जो कॾहिं बि हू सिंधी प्रोग्राम जी फीस न वठंदो हो। दोस्तों जॾहिं बि सिंधी प्रोग्राम थींदो हो त चाहे हुनखे दावत मिले न मिले, पर हू फ़र्ज़ु सम्झी हुन दावत में शरीक ज़रूरु थींदा हुआ ऐं दोस्तनि खे चयल हूंदो हो त जॾहिं बि कंहिं सिंधी प्रोग्राम थींदो त तव्हां पक सम्झो त मां हुते ज़रूरु ईंदुसि। दोस्तों कॾहिं बि सरमन सिंधी पैसनि जे करे न ॻायो। हुननि जी सिंध सां मोहबत चाहत एतिरी हूंदी हुई
जो तव्हांखे मां छा ॿुधायां। दोस्तो हिन शाह लतीफ़ समेत शेख अयाज़, उस्ताद बुखारी ऐं तमामु नाले वारा शाइर हिन उनजा गीत ॻाया। दोस्तो हिन पंहिंजो आवाज़ जरजंग ॻोठ ॿाराड़ी तौरु हर जॻह ते ॿुधायो पहुचायईं ऐं हिन जो आवाज़ तमामु भलो हूंदो हो। दोस्तो हिन पंहिंजी सिंधी माउ सां तमामु घणी मोहबत कई, पंहिंजी सिंधी जी मिट्टी सां तमामु घणी मोहबत कई ऐं दोस्तो सिंधी आवाम में संदसि ॿिजर जे नाले सां यादि कयो वेंदो आहे। नाम वारे शाइर ताजल बेवस, संदसि राग जो राणो ऐं सिंध जो विटर हारा सॼो आहे। दोस्तो सरमन सिंधी साईं जीएम सिंध जे प्रोग्राम में हर साल पाबंदी सां शरीक थींदो हो। दोस्तो संदसि ज़िंदगी में सिर्फ़ सिंध सां ई मोहबत हूंदी हुई। सरमन सिंधी हिकु रोड एक्सीडेंट में सख़्तु ज़ख़्मी थी पियो, जंहिंमें संदसि हिकु जंग जी हॾी भॼी पई हुई, तंहिं करे खेसि कराची जे इस्पताल मां टंग में लोह जी राड लॻी खेसि हुन वसीले पाण हलणु लॻो। दोस्तो कुझु अरसे बाद 27 दिसंबर 1996 ईस्वी ते बदीन मां हिकु प्रोग्राम करे कोस्टर ज़रिए कराची वञी रहियो हो ऐं दोस्तो पोइ दीवान शुगर मिल ठठे वेझो कोस्टर जो भरियल हिकु कमनि जे ट्रैक्टर सां एक्सीडेंट थी पियो, जंहिंमें हू तमामु घणो सख़्तु ज़ख़्मी थी पियो। दोस्तो तॾहिं कराची खयों पियो वियो, रस्ते मंझि दम धणी हवाले कयईं। दोस्तो 35 सालनि जी ख़ूब जवानी में हू वफ़ात करे वियो। दोस्तो संदसि ज़िंदगी जो आख़िरी एल्बम मारूड़ा शज़ोर हो। दोस्तो सरमन सिंधी खे हिकिड़ी वॾी ख़्वाहिश हूंदी, हिकिड़ी इंसान खे दिलचस्पी हूंदी त मूंखे पुट जो औलाद थिए। संदसि वफ़ात खां पोइ 3 ॾींहंनि खां पोइ संदसि घरवारी पुट जो औलाद ॾिनो। दोस्तो जंहिंजो नालो अज़ीज़ुर रहमान रखियो वियो। दोस्तो खेसि हिकु पुट ऐं धीउ मारिया जो औलाद अथसि। दोस्तो उम्मीद त तव्हांखे हीअ वीडियो तमामु घणी पसंदि आई हूंदी। दोस्तो इहो सरमन सिंधी जंहिं पंहिंजी सिंध माउ सां, पंहिंजी मिट्टी सां वॾी वफ़ादारी कयईं, कॾहिं बि पैसे जी लालच खे अॻियां न रखियईं। दोस्तो अगरि वीडियो तव्हांखे पसंदि अचे त कमेंट में राय ज़रूरु ॾींदा। इंशाअल्लाह अॻी वीडियो में गॾिजंदासीं। पंहिंजे भाउ नेक मोहम्मद ऐं सिंधी म्यूज़िक स्टेशन खे इजाज़त ॾींदा। अॻी वीडियो में गॾु इंशाअल्लाह।